वाह रे तुलसीदास के गढ़बना माय। आय? साहू घर प्लेन दे रिहिस ते मउहा जी। अब एक गड़बड़ रामायण के तुलसीदास बोल। का करबे रे, बिना जीभ के हड्डी हे, लुढ़क जाथे। उही कहत रहूं। का कहे? बिना जीभ के हड्डी हे, कहत। नहीं तो मोला का कहे? वाह रे, गड़बड़ रामायण के तुलसीदास। मैं तो कन्नाती हूँ गा। बाबू रे, ओए, ये गंगा हे मोर भाई। हाँ, यही गंगा हे? हाँ मोर भाई। अरे दाद रे, तभे टिपी टापर चुहत ददा। ये भैया, हाँ, हाँ। ये गंगा हे? आओ। तै मन बोहात काबर नहीं हे जी? वाह, ये अइसन गंगा नो हरे मोर भाई। हाँ जी। ये मन हा, हाँ? समाज रूपी मानव गंगा हे मोर भाई। अच्छा। एकर चोला ला पाए बर, हाँ। बड़े बड़े संत, ऋषि, मुनि, ज्ञानी सब झन तरसथे मोर भाई। अच्छा। अउ हमर भाग कि आज अइसन संत मन के हमर दर्शन होए मोर भाई। हाँ जी, हमर भाग, मिर्चा 20 रुपया भाग, धनिया 50 रुपया किलो। वइसन भाग नहीं कहत हँव। ए मन हा ज्ञान रूपी हे कहत हँव। अच्छा, ज्ञान रूपी। हाँ। हाँ। सुन ना भाई, हाँ? एमन ज्ञान रूपी से भरपूर हे मोर भाई। अच्छा। हाँ। इही म कोनो देवी देवता घलो के कर? इही म तो 64 कोटि देवी देवता बसथे मोर भाई। हैं? हाँ। कतना कोटि? 64। कोन गुरुजी पढ़ाथे? मोला कुर्रा के। अभी साहू घर रामायण होइस, माँ कसम भौजी एक नंबर गइस। का गइस मैं नहीं सुने, लेकिन एक नंबर गइस। अउ उही किहिस, 33 कोटि देवी देवता होथे किहिस। कतना होथे? 33। हाँ, ए विदित। हाँ? इही 33 कोटि देवी देवता विराजमान हे रे। हाँ भाई, इही में। ए विदित, विदित, सुन ना, सुन ना। हाँ, हाँ। वहाँ दे। हाँ, हाँ। वो सफेद पगड़ा, ए, सफेद कपड़ा, ए, सफेद पटका बांध के बइठे हे। हाँ। ये का देवता हे? ओ? हाँ? ये तो शंकर भगवान हे मोर भाई। ये तो शंकर भगवान हे। हाँ। बोलो शंकर भगवान की जय। ए विदित। हाँ? ये शंकर भगवान कब ले बीड़ी पीथे भैया? वाह, ते ह नहीं जानत जी। पहिली के शंकर भगवान हा भांग के नशा करे। हाँ, हाँ, हाँ। अउ आज के जमाना ह बीड़ी गोलक हो गे हे रे। अइसे का? हाँ। नहीं। मम्मी चला देखते हो। ए विदित। हाँ? याद दे। अरे। उही दे। मोर देखा दे। कोन हे? आगू बइठ के, मुड़ी ढाक के। एमन काय देवी हे जी? वाह, एमन के भाई? ये मन तो पार्वती मोर भाई। पार्वती हे? हाँ मोर भाई। ये दादा रे भाई बाबा हे दादा। बोलो पार्वती भौजी। बोलो पार्वती दाई की जय। ए विदित। हाँ भाई। ए पार्वती मन कब ले सलवार सूट पहिनथे भैया? वाह, फेर उटपुटांग प्रश्न। पहिली जमाना में बने सुघर पहिने चुक चुक ले साड़ी मन ला, हाँ, हाँ। लेकिन आज के जमाना का हो गे? मॉडर्न जमाना हो। हाँ, तब कइसे पहिनही? हाँ, नारी के नौ रूप होथे। हाँ, नारी के नौ रूप। ए विदित। हाँ, फेर का हो गे? ए शंकर भगवान ला देखा डरे। देखा डरे। पार्वती मैया घलोक दर्शन ला करा। दर्शन करा डरे। या, या दे, उही दे, भौजी गोदी में बइठे हे, ऊपर रे मन बोहात हे। एमन काय पिलाई जी? वाह, एमन के भाई? हाँ? इही मन तो शंकर भगवान के बेटा कार्तिक अउ गणेश हरे मोर भाई। एमन कार्तिक गणेश हे? हाँ। रहा रे, महूँ देखन दे। गणेश भगवान, एक्सक्यूज मी प्लीज। ए विदित, हाँ? ये हा गणेश भगवान नो हे। अरे ना जी। ये गणेश भगवान नो हे। अरे कसम। अरे ये गणेश भगवान होई नहीं सके। काई हो जी? ले तोर मुसवाल देखा। ए विदित, हाँ। धन्य हे दादा, कर अतिक सुघर पावन ग्राम कुर्रा म धुर्रा उड़ाए बर लाए हे। अउ देवी देवता के दर्शन ला कराए। लेकिन ये गांव के मन अतना इंटेलिजेंट हे कि मतलब एक ठन सवाल करबे त तुरंत जवाब दे। अइसे का? हैं? त एको ठिक सवाल पूछबे मन ला। हैं? देख भाई, मैं तुंहर मन के सेती डींग मार दे हंव, गलत जवाब दूहूं तहू चलही, लेकिन दूहूं भाई, कइसे? त सोमन, हैं? पूछबो? हैं? त पूछन? पूछथन। त हमन ह तुमन ला एक ठन सवाल पूछन का? सुन तो भाई, हैं? एमन खाए भी नहीं खाए। अतका जान सट्ठी रामायण करवा हंव, कोट कोट ले गोंगोल खाए, एकर मन के आवाज ह नहीं आत। मुनगल पोलियो हो गे रिहिस दीदी। जानत हस? मार चुचरी से मुनगा के ऊपर रहे ला अउ तनिया फटकिस भाई। त ओकर मन रे, अपन घर वाले घुसल मुनगा मुतार दिस त हमन काय करन? सुन रे, ये मन ला एक ठन सवाल पूछथंव। हाँ, पूछ। अच्छा, ये बताओ, काकर काकर घर सेप्टिक बने हे? हाँ, हाँ, पूछा। ए, राजिम क्षेत्र में ओकरे सेती तरिया जादा खोदवा दे हे का रे? त सोमन भाई, अब मोला लगत हे गुड़गुड़ गुड़गुड़ होत मोर पेट में। हाँ, हाँ। अब सेप्टिक तो नहीं दिखत हे। हाँ, हाँ। त अइसे करथन। कइसे? बुलाबो का? कोन ला? कोन ला? तोर भौजी ला बे। कदे वाली ला? ये जाने तोर भौजी। नहीं? या, अबे रिलायंस वाली, ते जियो वाली, ते एयरटेल वाली ला। बोल ना, बोल ना, रखे टाइम तो नहीं कहे थे। तोला जो मन हे तेला बुलाना हे। अइसे? हाँ। आई आबे वो महतारी वंदन वाली। तो अइसने प्रोग्राम अउ ब्लॉग वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल ला कामदेव भाई सीजी ला सब्सक्राइब करके रखे रहव, अउ संगे संग हमर प्रोग्राम के वीडियो मन भी आही अउ ब्लॉग भी आही, अउ साथ ही साथ मिनी ब्लॉग भी आही, शॉर्ट वीडियो वाला, तो वो में भी आप मन सपोर्ट करू। ठीक है, तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।